नाज़रीन ब्रेकिंग न्यूज़ तव्हां ताईं पहुचाईंदासीं पीर वसण मां, जिथे मेहराण हाईवे ते रोड पार कंदड़ मासूम ॿारड़ो मोटरसाइकिल जी टक्कर में फ़ौत थी वियो आहे। हादसे में 5 वरनि जो मासूम ॿारड़ो रहमान शहर थले ते फ़ौत थी वियो आहे। ख़बर अवां ताईं पहुचाए पिया पीर वसण मां, जिथे मेहराण हाईवे ते रोड पार कंदड़ मासूम ॿारड़ो मोटरसाइकिल जी टक्कर में फ़ौत थी वियो आहे। मोटरसाइकिल लॻण सबबि 5 वरनि जो मासूम ॿारड़ो रहमान शहर थले ते फ़ौत थी वियो आहे। अफ़सोसनाक वाक़ियो पेश आयो आहे। पीर वसण वेझो मेहराण हाईवे ते रोड पार कंदड़ मासूम ॿारड़ो मोटरसाइकिल जी टक्कर में फ़ौत थी वियो आहे। हादसे में 5 वरनि जो मासूम ॿारड़ो रहमान शहर मोटरसाइकिल लॻण सबबि थले ते फ़ौत थी वियो। पीर वसण मां ख़बर अवां ताईं पहुचाया पिया। मेहराण नेशनल हाईवे ते रोड पार कंदड़ मासूम ॿारड़े खे मोटरसाइकिल लॻण सबबि फ़ौत थी वियो आहे। पीर वसण मां जा तफ़सील मालूम कंदासीं KTN न्यूज़ के रिपोर्टर फयाज़ अली ज़रदारी खां। जी फयाज़ अली। जी बिल्कुल, पीर वसण भरिसां मोहम्मद इनो शरीफ साहब वटि मेहराण हाईवे ते पैदल रोड क्रॉस कंदड़ 5 साला नीगर रहमान शहर मोटरसाइकिल जे टक्कर में फ़ौत थी वियो आहे, जंहिंजे नतीजे में फ़ौती नीगर जो मर्द घर पहुचण ते कोराम मची वियो आहे। ऐं ॿिए तरफ़ जॾहिं त नीगर खे टक्कर हणंदड़ मोटरसाइकिल सवार जेको आहे उहो फरार थी वियो आहे, ऐं जंहिंजे ख़िलाफ़ का बि कानूनी कार्रवाई न कई वई आहे। जी फयाज़ अली, अवां जी वॾी महिरबानी तफ़सील ॾियण जे लाइ।